तो राम राम संगवारी हो, पगला पार्टी 2 में आप मन के कुछ नहीं है, काबर कि सब हमर हरे भाई। सही बात बता देता हूँ। तो संगवारी हो, हमन आज आप मन ला बतात हन कि एक जबरदस्त न्यूज है खास आप मन के लिए। कोलिहा डबरी में जबरदस्त भंडारा लगे है, जेमा आप मन सादर आमंत्रित हव। अपन पसंद के धर लून जी, एक आध ठो के सब व्यवस्था हवय, आप मन ला पहुंचना है, सादर आमंत्रित हव। अउ एक जबरदस्त ब्रेकिंग न्यूज आवत हे, एकदम जबरदस्त, दिल दहला देने वाला, गिरा देने वाला, उठा देने वाला, पटक देने वाला, जेला आप मन ला देखावत हन डायरेक्ट लाइव। तो चलो संगवारी हो, लाइव देखथन हमर संदीप कुमार निर्मलकर करा। तो चलो। गोड़ हाथ टूट गए, एक ठो गोड़ नहीं दिखत रे। गोड़ ला देखे का नहीं दिखत हे। सबसे पहले तो ये मार तक मार ये पाए सारा बेटा मरन दे। अभी अभी जबरदस्त घटना मुतरी मोड़ के सामने। मैं आपको सीधा लाइव टेलीकास्ट हमारे पगला पार्टी 2 चैनल में दिखलाना चाहता हूँ। हट ना यार, मैं आपको हमारे पगला पार्टी 2 चैनल में दिखलाना चाहता हूँ। मैं आपको हमारे पगला पार्टी 2 चैनल में दिखलाना चाह रहा हूँ। हट ना यार, सरी करम ना, तुमन कट रुक, मैं हम न्यूज चैनल बंद कर देबो। हमारे पगला पार्टी 2 चैनल में सीधे लाइव टेलीकास्ट। आंखें खोल के देखो, भात खात हो तेनो ल बंद करके देखो। डायरेक्ट मैं ओकर सामने में लेगत हूँ, वो बेचारा ल का होए, जे मेर घटना होए तेला, और पूछ के बतात हूँ। डायरेक्ट लाइव टेलीकास्ट दिखलात हूँ, ओकर से रूबरू करात हन। मरे देख तो तोर कैसे लागत हे? अरे मैं मरे के खोए हूँ, उठाए बर छोड़ के मोला, नहीं, ते हाँ, टेलीकास्ट करत हस, नहीं, जाहू मन ला देख ले, पूरा हवय, मगर एक झन नहीं भिड़ा दे, तोर हरिया से जा, पहले टेलीकास्ट ला तोर बंद कर दे, मोर मरन दे, तेकर बाद टेलीकास्ट बोलबे। ये आदमी एकदम घुसैला लागत हे, लागथे मार मुरी दी तैसे, तेकर ले हम फटफटी वाला तिरन जाके पूछत हन, हम तुमन ला लाइव कास्ट दिखलात हन। एक्सीडेंट होय त तोला कैसे लागत? कोन हो बे? कोन हो तुमन, हैं? साले पूरा नसल उतार देव। एक पैक और बना, तब सब ला बताहूँ का होई तेला, हैं? आधा धरेस का जी? मुतरी मोड़ में एक्सीडेंट होय त तोला कैसे लागत? कोन हो जी ते, हैं? कोन हो बे? रिपोर्टर हूँ। ते पहली ये बता कि वो कोन मोर आगू में झपई तेन, साले नसल उतार दी। धरे होबे त बनाए ले, डिस्पोजल धरे में एक पैक बना, तब बाकी लेबो इधर। ओए। लागथे भाई पूरा नसा उतर गए, गोड़ हाथ नहीं लागत हे, नसा उतरही तब पता चलही। संगवारी हो, एमेर मुतरी मोड़ में भयानक दिल दहला देने वाला एक्सीडेंट होए हे। एमेर कोनो व्यक्ति बचात नहीं है, पूरा वीडियो शूटिंग करत हे, बचाही तो व्यक्ति के जान बच जही। पूरा अपन आप लोग पूरा मीडिया पर भारी समझ ले। चलो भाई के हमर का गरज है। त संगवारी हो, मूत्रों के अनुसार पता, मूत्रों? त संगवारी हो, सूत्रों के अनुसार पता चलिस कि वहां पर जबरदस्त एक्सीडेंट होय रहिस हे, जेमा ओतका व्यक्ति रहिस हे, लेकिन कोई कुछ मतलब सहायता नहीं करिस। हम रहितेन त मोबाइल उबाइल ला छू छुआ के निकल देते। खैर छोड़ा। त संगवारी हो, आज के दुनिया में देखथव सब आखिर यही है यार, मोबाइल निकालिस, कोनो एक्सीडेंट होय त वीडियो शूट है, मतलब सामने वाले ही न्यूज रिपोर्टर बन गए। ठीक है भाई, अब आदमी खाली पीली काय करही भाई, मोबाइल तो दे दे है बाप मन ह, ले ले दे, मस्ती मारत है। ठीक है, चलो कोई बात नहीं। त संगवारी हो, एकदम झचकाए और चमकाए वाला एक ठोक न्यूज है, आप मन ला सुन के बहुत खुशी होही कि पकलू राम के यहाँ जबरदस्त जमने हे किथे नान नान कुकुर, जिनमें पारा में पूरा खुशी के माहौल छाए हे। अगर पारा वाला मन ला पूछेन कि आप मन में एक खुशी के माहौल कैसे है, त पारा वाला मन के कहना है कि पीयूष खाए ल मिलही किथे भाई, अलग मजा है ओकर। त जनसंख्या इतना बढ़त जाथे कि वो छह-सात ठो जमन गे हे। त मैं आगे मतलब सरकार से मतलब दरख्वास्त करूँ कि वो थोड़ा कम करवावे। इंसान से पीड़ित मच्छर मन ह अपन प्रधानमंत्री करा जाके दरख्वास्त करिस कि इंसान ह अगर मच्छर अगरबत्ती जैसे कोई भी खतरनाक वस्तु के प्रयोग करत हे, त हमन का करन? ये समस्या लेके प्रधानमंत्री कर आए रहिस हे। त मच्छर के प्रधानमंत्री किहिस कि मच्छर मन ला कहे गे हे कि अपन चना दार साइज फोटो धर के आना हे, धर धर के मतलब जमा करना हे। ओमे का हे, मच्छर मन बर नोजमोस दिए जाही, सब मच्छर ला बांटे जाही, जेकर से कोई भी मच्छर ला ए मच्छर अगरबत्ती अउ कछुआ अगरबत्ती से परेशानी मत होवय। त मच्छर के प्रधानमंत्री आज बहुत बहुत सही सलाह दे हे। त एकर लिए अच्छी सोच, मतलब बढ़त हे हमर मच्छर मन के तादाद हा, अच्छी बात। त आदमी मन हा अगर पंखा के उपयोग करही, त लाइन वाला त ऐसे भी अपन हफ्ता में एक आध बार लाइन ला देथे, बाकी दिन तो बंद रहिथे। त अब मच्छर मन के हे जी, तादाद तो बढ़बे करही। त ओकर मन ले बहुत खुशी के बात हे। मच्छर मन, ब्रेकिंग न्यूज़ हे ओकर मन बर कि सब मच्छर मन हा खुशी के माहौल छाए हे ये सब जानकारी ले सुने के बाद। त आगे एक अउ जबरदस्त ब्रेकिंग न्यूज़ आवत हे, एकदम अजीब टाइप के, खतरनाक टाइप के, डरवाए टाइप के, चमकाए टाइप के, जेन में हमर तोरन कुमार साहू करा हमन जाके देखथन कि वो मतलब का कहाथे। तो देखथन। भीषण आग लगे हे कोलिहा डबरी के पास। देख सकत हो आप मन ह, का वजह हे, कइसे हे, एकर से पता करथन। यहाँ कुछ आदमी हे, व्यक्ति हे, ओकर से हमन सलाह लेथन कि कइसे लगे, का लगे तेन ला। पकलुक पैरावट में जबरदस्त आग लगे हे। चल आवा, हम एक झन आदमी से, व्यक्ति से पूछथन, का बतावत हे, का सलाह देवत हे। त ये आगी लगिस त आप मन रहेव का, कुछ सलाह दे सकथव? मैं नहीं रहेंव भाई, माँ कसम, मैं भात खात रहेंव। आओ संगवारी हो, ये कुछ नहीं बता सकत हे। आओ पता करथन, लगथे वो भूखा रहिस हे, भग गयो हा। चल आओ, वो दूसरा का व्यक्ति करा पूछथन हम। हाँ तो भाई, आप मन बता सकथव कि का होइस हे? हाँ। कुछ ढंग से कोशिश, बताए के कोशिश करना। तो संगवारी हो, अभी भी कुछ पता नहीं चल सकत हे, एक कोंदा हे थोड़ा, बतावत हन थोड़ा देर में। तो संगवारी हो, बहुत छानबीन करे के बाद 17 के मौत होए हे अउ कतना छुछू हे अउ कतना मुसवा हे, तेकर पता नहीं चल पावत हे। ओकर बाद हमन ह अगले न्यूज़ म आप मन ला खबर देबो कि का हे, कइसे तेन ला। मैं कैमरामैन आर मास्टर के साथ मिलथव मैं अगले न्यूज़। त संगवारी हो, ऐसे ही जबरदस्त अलकरहा टाइप के, डरवाए चमकाए टाइप के हमर न्यूज़ ला देखना चाहत हव, त हमर चैनल ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबाव, सबसे पहली हमर न्यूज़ आप मन तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़, पगला पार्टी।